हिन वीडियो जे अंदरि पाण हिकु नई शइ सिखंदासीं ऐं नई शइ त पाण हर वीडियो जे अंदरि सिखंदा आहियूं। सो हिन वीडियो जे अंदरि पाण सिखंदासीं कॉम्प्लीमेंट्री इवेंट्स। कॉम्प्लीमेंट्री इवेंट्स ॾिसण में जेतिरो वॾो लफ़्ज़ आहे, सम्झण में ओतिरो ई आसान आहे। अचो त हिनखे हिकु मिसाल जे ज़रिए सम्झूं था। फ़र्ज़ु कयो पाण वटि हिकिड़ी डाए या छको आहे जेको पाण उछलियूं था। सभई मुमकिन इम्कान केतिरा आहिनि, हिक खां वठी 6 ताईं। पाण छको उछलींदासीं या त 1 ईंदो, या त 2 ईंदा, या त 3, या त 4, या त 5, या त 6। 6 खां वधीक त कोई अहिड़ो पासो छके में मौजूदु ई न आहे जो ॿियो पासो अचे। ऐं जेकॾहिं पाण हिनखे ॾिसणु चाहियूं हिन दाइरे जे अंदरि त इहे कीअं हूंदा? 1, 2, 3, 4, 5, 6। फ़र्ज़ु कयूं था तव्हां लूडो खेॾो था ऐं तव्हांखे लूडे में 1 या 6 जी ज़रूरत आहे। सो तव्हां चओ था या त 1 अचे या त 6 अचे, ऐं इन इवेंट खे असां चऊं था ए, ऐं इहो तव्हांजो घुर्बल इवेंट आहे। ऐं जेकॾहिं पाण इवेंट ए खे हिन दाइरे जे अंदरि ॾिसणु चाहियूं त कहिड़ी जॻह ते मौजूदु हूंदो? सो ॾिसंदासीं त 1 ऐं 6 कहिड़ी जॻह ते मौजूदु आहे। सो हीअ आहे असांजो इवेंट ए। 1 ऐं 6 खां ॿाहिरि जेके बि नंबर अचनि था, यानी 2, 3, 5, 4, इहे इवेंट ए जो हिसो न आहिनि, छाकाणि त तव्हां इहे नंबर चाहियो ई न पिया। ऐं फ़र्ज़ु कयो तव्हां इहो लूडो खेॾो था तव्हांजे दोस्त सां। हाणे तव्हां चाहियो था त 1 या 6 अचे, पर तव्हांजो दोस्त छा चाहींदो हूंदो? तव्हांजो दोस्त चाहींदो हूंदो त इवेंट ए न अचे। इवेंट ए जे न अचण जो मतिलबु आहे इवेंट ए जे कॉम्प्लीमेंट जो अचणु। यानी तव्हां इवेंट ए चाहियो था, पर तव्हांजो दोस्त उन जो कॉम्प्लीमेंट चाहे थो, यानी उहो न अचे, यानी उन जो कॉम्प्लीमेंट अचे। सो तव्हां चाहियो था इवेंट ए अचे ऐं हू चाहे थो ए जो कॉम्प्लीमेंट अचे। ऐं ए जो कॉम्प्लीमेंट कहिड़ो इवेंट हूंदो? ए जो कॉम्प्लीमेंट थींदो 2, 3, 4 या पोइ 5। यानी छको जॾहिं उछलिजे त पासो 2 वारो अचे, या 3 वारो, या 4 वारो, या 5 वारो, त तव्हांजो दोस्त इहो थो चाहे। ऐं तव्हां छा चाहियो था? तव्हां चाहियो था त 1 अचे या 6 अचे, छाकाणि त इन सां शायदि तव्हांखे फ़ाइदो पहुचंदो हूंदो, पर जेके जंहिं अंगनि सां तव्हांखे फ़ाइदो पहुचंदो, ज़ाहिर ॻाल्हि आहे जेको तव्हांजे मुखालफ़त में खेॾे थो उनखे त उन अंगनि सां फ़ाइदो न पहुचंदो न। सो प्रोबेबिलिटी में जॾहिं असां हिकिड़ो नंबर चाहींदा आहियूं, हिकिड़ो इवेंट चाहींदा आहियूं, उन जे न हुजण जो जेको ॿियो इवेंट आहे, यानी एक्सक्लूसिव जेको इवेंट आहे, जॾहिं उहो थिए त ॿियो इवेंट न थिए, उनखे चइबो आहे कॉम्प्लीमेंट्री इवेंट। जेकॾहिं सेट जी शिकिल में इवेंट ए खे लिखिजे त ए इवेंट बराबरि आहे फ़र्ज़ु कयो डब्ल्यू जे, त डब्ल्यू छा आहे? डब्ल्यू हिते आउटकम आहे, यानी नतीजो आहे। मां छको उछलियो, छके जे उछलण जे नतीजे में जेको नंबर आयो, अगरि उहो ए सां तालुक़ु रखे थो, इहा कंडीशन आहे। सो ए सां अगरि उहो तालुक़ु रखे थो त पोइ इहो छा आहे? ए इवेंट आहे। ऐं जेकॾहिं ए सां तालुक़ु न रखे त पोइ उहो छा थी वेंदो? उहो थी वेंदो कॉम्प्लीमेंट ए जो। ए कॉम्प्लीमेंट खे जेकॾहिं मां सेट जी शिकिल में लिखां त उहो कुझु हीअं थींदो, यानी ए जो कॉम्प्लीमेंट बराबरि हूंदो कंहिंजे? डब्ल्यू जे। ऐं डब्ल्यू हिते छा आहे? डब्ल्यू हिते आहे आउटकम या नतीजो। जॾहिं मां छको उछलियो त कहिड़ो पासो आयो? उहो एस सां तालुक़ु रखंदो। एस छा आहे? पाण वटि टोटल सैंपल स्पेस आहे, यानी उन में त हूंदो, पर उहो ए सां तालुक़ु न रखंदो। यानी ए में जेके नंबर आहिनि, यानी 1 ऐं 6, उहे न हूंदा, उहे पासा न हूंदा। बाक़ी 2 थी सघनि था, 3 थी सघनि था, 4 थी सघनि था, 5 थी सघनि था। इहो ए जो कॉम्प्लीमेंट हूंदो। तव्हां पंहिंजे दर्सी किताबनि में बि ए या ए कॉम्प्लीमेंट खे सेट जी शिकिल में प्रोबेबिलिटी वारे चैप्टर में इन अंदाज़ में ॾिठो हूंदो, ईअं लिखियल हूंदा। अचो त हिन सिलसिले में थोरो अॻिते वधूं ऐं हिकिड़ी मश्क कयूं या प्रैक्टिस कयूं। सो फ़र्ज़ु कयो पाण वटि हिकिड़ो छको आहे जेको पाण उछलियूं था, ऐं हुनजी सैंपल स्पेस 1 खां वठी 6 ताईं ईंदी। कुझु बि अची सघे थो, यानी 1 अची सघे थो, 2 अची सघे थो, 3, 4, 5, 6, यानी को बि पासो अची सघे थो जॾहिं असां छको उछलियूं था। फ़र्ज़ु कयो हिते इवेंट ए आहे जेको आड नंबर्स ते मुश्तमिल आहे, यानी आउटकम्स जेके आहिनि असांजा उहे आड नंबर्स हुजनि। इवेंट बी प्राइम नंबर्स ते मुश्तमिल आहे, ऐं इवेंट सी जेको आहे उहो 3 खां वॾा जेके बि नंबर आहिनि उन्हनि ते मुश्तमिल आहे। इवेंट डी जेको आहे उहो 5 सां वंडिजंदड़ सभई नंबर। इवेंट ई जेको आहे उहो परफेक्ट स्क्वायर। इवेंट एफ जेको आहे उहो 7 खां जेके बि नंढा नंबर आहिनि। इवेंट जी जेको आहे उहो 2 ऐं 4 जे विच में, ऐं इवेंट एच 1 ऐं 6 जे विच में आहे। अचो त हींअर इन्हनि सभिनी इवेंट्स जा कॉम्प्लीमेंट्री इवेंट्स ॻोल्हियूं। सो पाण वटि सभ खां पहिरियां इवेंट आहे ए। ए जेको आहे आड नंबर्स ते मुश्तमिल आहे। सो आड नंबर पाण वटि कहिड़ा आहिनि सैंपल स्पेस में? 1, 3, 5। सो इवेंट ए बराबरि छा थी वेंदो? 1, 3, 5 जे। हाणे इन जो कॉम्प्लीमेंट्री इवेंट कहिड़ो हूंदो? कॉम्प्लीमेंट्री इवेंट उहो हूंदो जेको इन में मौजूदु न हुजे ऐं सैंपल स्पेस में मौजूदु हुजे। सो सैंपल स्पेस में 2, 4, 6, यानी जेके बि इवन नंबर आहिनि उहे मौजूदु हूंदा। इन करे ए कॉम्प्लीमेंट बराबरि हूंदो 2, 4, 6 जे। उन खां पोइ पाण वटि इवेंट बी आहे। इवेंट बी पाण वटि प्राइम नंबर्स ते मुश्तमिल आहे। प्राइम नंबर पाण वटि 2, 3, 5। 2, 3, 5 खे छॾे करे बाक़ी पाण वटि कहिड़ा नंबर आहिनि? उहे बी कॉम्प्लीमेंट थी वेंदा। सो बी कॉम्प्लीमेंट बराबरि छा जे हूंदो? 1, 4, 6 जे। इन खां पोइ इवेंट सी आहे जेको 3 खां वॾनि अददनि ते मुश्तमिल आहे। सो 3 खां वॾा अदद कहिड़ा आहिनि? 4 थी वियो, 5 थी वियो, 6 थी वियो। सो 4, 5, 6 पाण वटि कहिड़ो इवेंट आहे? सी। सो सी पाण इवेंट छा लिखंदासीं? सी बराबरि हूंदो 4, 5, 6 जे। हाणे 4, 5, 6 खे छॾे करे बाक़ी जेके आउटकम्स आहिनि उहे कंहिंजा नतीजो हूंदा? सी कॉम्प्लीमेंट जो हूंदा। सो सी कॉम्प्लीमेंट बराबरि छा जे हूंदो? 1, 2, 3 जे।
डी इवेंट उन्हनि आउटकम्स ते मुश्तमिल आहे जेके पंजनि सां वंडिजी सघजनि। सो उते सिर्फ़ु हिकिड़ो पंज आहे जेको पंजनि सां वंडिजी सघिजे थो। उन खां बाद में जेके बि नंबर आहिनि 1 खां वठी 6 ताईं, उहे सभु जा सभु डी कॉम्प्लीमेंट आहिनि। उन खां बाद में परफेक्ट स्क्वायर अगरि असां ॾिसूं, 1 ऐं 4 खां अलावा ॿियो को बि परफेक्ट स्क्वायर न आहे। सो ई थी वियो 1 ऐं 4 ते मुश्तमिल। ई कॉम्प्लीमेंट बराबरि छा जो हूंदो? 1 ऐं 4 खे छॾे करे 2, 3, 5, 6 ते मुश्तमिल हूंदो। इन खां पोइ इवेंट एफ आहे जेको 7 खां नंढनि अददनि ते मुश्तमिल आहे। सो असांजी सैंपल स्पेस बि 7 खां नंढनि अददनि ते मुश्तमिल आहे। इन जो मतिलबु त एफ इवेंट जेको आहे उहो 1 खां वठी 6 ताईं जेके बि सैंपल स्पेस में आउटकम्स आहिनि, उहे इवेंट एफ जो नतीजो आहिनि। हाणे एफ कॉम्प्लीमेंट छा हूंदो? असां वटि आहे ई छको, 6 खां वधीक को नंबर त आहे ई कोन छके में जेको अचे। सो इन जो मतिलबु एफ कॉम्प्लीमेंट जेको हूंदो असां वटि, उहो हूंदो नल सेट। यानी इहो मुमकिन ई कोन्हे त एफ कॉम्प्लीमेंट अचे, छाकाणि त 6 खां वॾो नंबर त छके में मौजूद ई न आहे न। पाण छको चवंदा ई उनखे आहियूं जंहिंजा 6 पासा हुजनि। सो छके में हूंदा ई 6 पासा आहिनि, हिक पासे में हिकु टुको लॻल हूंदो आहे, ॿिए में 2, 3 में 3। सो इहो मुमकिन ई कोन्हे त एफ कॉम्प्लीमेंट हिते अचे। सो इन जे करे हिनखे एफ कॉम्प्लीमेंट खे पाण छा लिखंदा आहियूं? नल सेट। उन खां बाद में जेको पाण वटि इवेंट आहे, उहो पाण वटि इवेंट आहे जी। जी इवेंट पाण खे चए थो त 2 ऐं 4 जे विच में। हाणे 2 ऐं 4 जे विच में मां मुराद आहे 2 बि न, 4 बि न, पर उन जे विच में। उन जे विच में त सिर्फ़ु हिकिड़ो ई नंबर आहे, उहो आहे 3। यानी जी इवेंट 3 ते मुश्तमिल हूंदो। हाणे 3 खे छॾे करे बाक़ी सॼा जी कॉम्प्लीमेंट 1, 2, 4, 5, 6। उन खां बाद में पाण वटि इवेंट आहे एच जेको 1 ऐं 6 जे विच में आहे। सो 1 ऐं 6 जे विच में 2, 3, 4, 5 अचनि था। बाक़ी 1 ऐं 6 बचंदा जेके एच कॉम्प्लीमेंट जो हिसो बणिजी वेंदा। सो एच कॉम्प्लीमेंट बराबरि थी वेंदो 1, 6 जे या 1 ऐं 6 जे। सो पाण सेट जी शिकिल में कॉम्प्लीमेंट्री इवेंट्स खे सम्झण जी कोशिशि कईसीं ऐं सम्झी चुकासीं।